आता चाकोत्राचे सीझन आमच्या नका तोरंज म्हणटा ती कशी शिंची म्हणून पळया. या तोरंजाचे देंटो हे मुळ तोरंज पळचाक व्हड मोसंबी मणकी असता ते देंटला दाखून कटकून घेवका ते तांबडे दिसूका. तशीची मुळे शिंदून घेवचे. मूळ शिंतना चिके पातळ शिंदून स्टार्ट करूया. दिगाईन शिंदून घेवचे. फुल कट करचे नाका. मोसंबी सॉल कळल मणकीची काढू जाता. हाजी सॉल चिके कोड म्हणता ती तशी हात धोका म्हणता ती एक वेळा कट केल्यानंतर सॉल पुरा काण घेवचे. हे असं पळया त्या चिके कोड असता तोरंज खाताना ताचे भितर वयला पिंक कलर मात्र खावका. ताचे एक एक बी अशी सोलून घेवचे. हे पिंक कलर मात्र खावच्याक रुची असता. ताजे वट असल्यारी चिके कोड मारता. मोव नेमका साखर घालून दिवचीशी ना तशी त्यांची टेस्ट हाजी खाता असा. तोरंज हेल्थाक मस्त चांग म्हणटा ती. आमचे पसरीक सब्सक्राइब करेन ती. व्हिडिओ इष्ट जाल्यार लाईक करून शेअर करेन ती. थँक्यू बाय टेक केअर.